ये बाबू ये जने थे गजल का टुकड़ा लंगल तारापुर बिहमा जिला मुंगेर खेत खाना डाली बा बाप के बगानी बा ओहे बगानी के आम बा लेला भर थोड़ा सस्ते ही दाम बा बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चली ही जाए थोड़ा चीज के ना कानो चला बाते तारापुर बिहमा